डोगरा इंटरनेशनल सोसाइटी दा चेता औंदे सार गै इक नांऽ कन्नै जुड़ी जंदा ऐ, ललित हुंदा। दूर परदेस च बैठे दे बी उ'नें अपने डुग्गर प्रदेश दी धरती दे कन्नै जुड़ने दा इक अनथक प्रयास कीता ऐ। अज्ज पूरा इक साल होई गेआ ऐ इस सोसाइटी गी कम्म करदे करदे। पूरे विश्व च अज्ज एह् पता लग्गा दा ऐ कि डोगरी जेह्ड़ी जबान ऐ, ओह् केह् ऐ, ओह्दी संस्कृति केह् ऐ, पहरावा केह् ऐ, ओह् खंदे केह् न। एह् सारा दा जेह्ड़ा श्रेय ऐ, एह् ललित होरें गी जंदा ऐ और उं'दी टीम गी जंदा ऐ। अज्ज इक साल पूरा होई गेआ उं'दी, अज्ज वर्षगंढ ऐ पैह्ली, इस वास्तै में दिली मुबारकबाद दिन्नी आं इन साढ़े डोगरे सपाहियें गी। जै माता।